हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं इंदू देवी अपने यूट्यूब चैनल पर सभी शिव शिष्यों को नमस्ते प्रणाम करती हूँ और एक भोले बाबा का बहुत ही प्यारा भजन सुनने जा रही हूँ। अगर अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और चैनल को आगे बढ़ाइएगा। बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, शिव के नगरी हो शिव के नगरी। बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी। काशी में बाजे बनारस में बाजे, काशी में बाजे बनारस में बाजे, बाजे बाजे रे डमरुआ देवघर नगरी, बाजे बाजे रे डमरुआ देवघर नगरी। बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी। अमरनाथ में बाजे केदारनाथ में बाजे, अमरनाथ में बाजे केदारनाथ में बाजे, अमरनाथ में बाजे केदारनाथ में बाजे, बाजे बाजे रे डमरुआ देवघर नगरी, बाजे बाजे रे नगरुआ काशी नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, शिव के नगरी हो शिव के नगरी, शिव के नगरी हो शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी। ये मंदिर में बाजे सत्संग में बाजे, मंदिर में बाजे सत्संग में बाजे, मंदिर में बाजे सत्संग में बाजे, मंदिर में बाजे, बाजे बाजे रे डमरुआ चरचा में, बाजे बाजे रे डमरुआ चरचा में, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी। धरती पर बाजे पर्वत पे बाजे, धरती पर बाजे पर्वत पर बाजे, बाजे रे डमरुआ चारों धाम में, बाजे बाजे रे डमरुआ चारों धाम में, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, शिव के नगरी हो शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी, बाजे बाजे रे डमरुआ शिव के नगरी। बोल शिव गुरु महाराज की जय, बोल मैया पार्वती की जय, कार्तिक गणेश की जय।